मंगल होला हवनिया में शंकर जी अइनी अंगनवा में। मंगल होला हवनिया में सब देवी देवता अइनी अंगनवा में। पहले हवनिया अयोध्या में होवे, पहले हवनिया अयोध्या में होवे। राजा दशरथ के अंगनवा में शंकर जी अइनी अंगनवा में। सब देवी देवता अइनी अंगनवा में। मंगल होला हवनिया में शंकर जी अइनी अंगनवा में। दूसरे हवनिया जनकपुर में होला, दूसरे हवनिया जनकपुर में होवे। राजा जनक के महलिया में, राजा जनक के अंगनवा में शंकर जी अइनी अंगनवा में। मंगल होला हवनिया में शंकर जी अइनी अंगनवा में। तीसरे हवनिया घर घर में होला, तीसरे हवनिया घर घर में होला। सबका ही घर के अंगनवा में शंकर जी अइनी अंगनवा में। सब देवी देवता अइनी हवनवा में, सब देवी देवता अइनी अंगनवा में। मंगल होला हवनिया में शंकर जी अइनी अंगनवा में। हवन के धुआं आकाशे में जाला, देवी देवता फूल बरसावे अंगनवा में शंकर जी अइनी अंगनवा में। मंगल होला हवनिया में शंकर जी अइनी अंगनवा में। सब देवी देवता अइनी अंगनवा